देखा संग। हाँ, तो अभी एक जुवार कमाथे, ऐसे नहीं दिन भर। हाँ, दिन भर सुबह से आके पूरा शाम तक। अउ के बजे आ जाए बनिहार मन ह? खाना खाए जाए। राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्याय। धीमेन वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। तो हमर दाई आज आए है, सियान दाई है, बैठे है हमर घर, ओकर से कुछ गोठ बात करबो। कमेंट में बहुत आत रही सबे, अउ पूछबो एकर जमाना में का का होए, का का रेट चले, कैसे खेती किसानी करे, अउ करे कि नहीं करे, वो सब जानकारी लेबो आज दाई से। त दाई, तुहर जमाना में का का मतलब बोए, कोदो उदो बोए कि धान बोत रहिस ओ दारी? कोदो, तिली, राहेर। हाँ, कोदो, तिली, राहेर। त ओकर खेती करे दाई, त कैसे नौकर बनिहार मन करे कि तुहिच मन ह मतलब पूरा करत रहो? हमें मन दू झन का करबो? त उही ल कहत हों। बरदी, बरदी, बनिहार, डोकरा भाटा के। हाँ, डोकरा भाटा का दाई? हाँ। अउ हमर गांव के उहू मन जाए। इहाँ के काहे, इहाँ के हम का करन सकी? दू चार झन। डोकरा भाटा का। हाँ, पहिली का है, तो पहिलीच के आथे डोकरा भाटा के मन, पहिलीच के आय ना दाई? सुरता भर के। सुरता भर के आथे संगवारी हो एकर। त कतेक रुपया रहे दाई तुहर जमाना में बनी मन ह? अभी तो हाई फाई हबे, 150, 180, 190, 200, 220, देख देख। 2 रुपये एक दिन के? देखा संग। हाँ, तो अभी एक जुवार कमाथे, ऐसे नहीं दिन भर। हाँ, दिन भर सुबह से आके पूरा शाम तक। अउ के बजे आ जाए बनिहार मन ह? खाना खाए जाए तो। अउ के बजे आए दाई सुबह? 9 बजे। 9 बजे आए? अउ शाम कन जाए का 6 बजे कि 4 बजे जाए? मझान के बासी खाए जाए। अच्छा, हाँ। और एक जुवार खाना खाता जाए। अभी तो देखो संगवारी, अभी 6 बजे निकलथे। दिन बुला, दिन बुल ले 1 बजे ले हुआ है। अउ कमाए? नहीं, दिन बुल ले से नहीं आएगा। हाँ, हाँ। हाँ। बासी खा जाए सीधे। दिन बुला दे अउ कमाए। अउ के रुपया बिके दाई हमन ह धान मन ह, धान, कोदो, सब सोयाबीन मन ह? इसे बिकत हे। 5 रुपया नहीं बिके, काठा है। काठा में बिके ना? कुंटल वाले नहीं रिहिस का पहले? गाड़ी मोटर तो रिबे नहीं करे रिहिस हो तुम्हर जमाना में, कहाँ रिहिस हे? घर में लुआई होय, घर में मिजाई होय, घर में सब कुछ है। हाँ। अंडी मंडी नहीं जाए। तो कहाँ बेचे दाई वो? कहाँ बेचे सेठ तिरन? सेठ उठ में जरूरत पड़े बेचे। अउ तहाँ ले कोठी मन में बिकाए रहता। ये पाला, पाला है। हाँ, हाँ। अलग होइसे ना, हाँ। त काला धरबो कि का, बस हम थोड़ी सी। हाँ। हाँ, ये तो रहिस दाई, ये जे दिखत ना संगवारी हो, लगा थे यहाँ छेना उना रहत रहिस ना दाई, बड़े ते। हाँ, ऊपर में। हाँ, एक पीछे, एक कहा संगवारी हो, का है, बाबू बनवाए है अभी। हाँ। बहुत दिन हो गए बने तब होले, बहुत दिन हो गए ना दाई, ये बनाए है तब होले। हाँ, अलग, अलग होई तब फोरिस नहीं है। हाँ, 15-20, 20 साल ले ज्यादा हो गए का तो। हाँ, अलग 20 साल ले ज्यादा हो गए। अउ ते नीचे आए हस दाई, त अइहा मन ह कइसे रहिस हे गाँव हमर, सड़क उड़क ह कहाँ रहिस, कुछु नहीं रहिस का? कुछ नहीं। पूरा ये कहूँ रोटी हम लाए ना, मोर लेगी ना, त डोकरो खान भाटा में साइकिल ला खड़ा करके आ, ये रही सड़क में। हाँ, ये डोकरा भाटा ले सड़क में मोरो जानती में एकदम चिखला रहिस हवे। पैदल रद्दा बने नहीं है। हाँ, हाँ। अइसे रहिस हे। त उकर गांव हा बने रहिस दाई, डोकरा भाटा त मुरुम वाले त एकन बनेच रहिस होही। मुरुम वाले गांव हे ना। मुरुम वाले गांव हे तो ह अच्छा रहिस संगवारी हो। उती आए बर नहीं। सड़क मिल जाए। अउ डोकरा भाटा मिल जाए ना। यहाँ से डोकरा भाटा पड़थे संगवारी हो, 2.5 से 3 किलोमीटर पड़थे यहाँ से। अब उहाँ ला आए। अब महूँ स्कूल जाऊँ ना संगवारी हो, डोकरा भाटा, तो पूरा रेंगते जाऊँ दाई महूँ हा। मोर जानती में रोड तो बनेच नहीं रहिस हे, पूरा नरवा उरवा नहाकत। अउ एती ना बेटा, हाँ। एती पूरा पैडगरी हे। हाँ। कभू खैरागढ़ जाए ना, हाँ। झोला धर के रेंगत जाए। पूरा सड़क उहीच रहिस दाई कि नहीं रहिस, नहीं। बाद में निकले हे ना दाई, खैरागढ़ वाले? डोकरा भाटा, ढोलिया कन्हार ले ना। सड़क मिले, ओमे। हाँ, हाँ। पक्की सड़क रहिस। हाँ। ये पार नी रहिस, ढोलिया कन्हार में नहीं, नहीं रहिस। ढोलिया कन्हार के ओ पार ले रहिस। गाड़ाडीह में के मोड़ से। हाँ, हाँ, वही आय। और तरिया गाड़ाडीह वाले मोड़ में ले। जाथे त सड़क पाथे। आगू सब चीज ह सस्ता रहे, कइसे दाई? साग भाजी के ओतेक इहा नहीं रहे। अब तो देख न, टमाटर ह 150, 200 रुपया किलो हो गए हे। अनाज सस्ता रहे, सब सस्ता। हाँ। अउ जैसे कोई ककरो तबीयत खराब हो गे दाई, जैसे बुखार आ गे या कुछु कुछु होत रहिस त कैसे, कहाँ जाए, कहाँ लेगे? जैसे कोई बुखार धर लिस या एकदम तबीयत खराब हो गे त कैसे लेगे? अभी तुरंत धर के लेगे तो कैसे लेगे, नहीं सके। नहीं लेगे ना? देखो संगवारी हो, अभी का बहुत तकलीफ। बहुत तकलीफ झेले हे। अउ का हे, अभी तो तुरंत ये तबीयत खराब होत हे तो रास्ता बन गे हे। एक कन कहीं होत ना, हाँ। अब घर चल खैरागढ़ ठीक लेगत हे, अब साधन नहीं रहे ना। अब वो खैरागढ़ जाथन संगवारी हो, हमर गाँव ले 20 मिनट में पहुँच जाथन। हमन सब लइकन न सही में, जिंदानी में लेगन। जिंदानी, जिंदानी, हाँ। अच्छा डॉक्टर रहिस। जिंदानी मैडम रहिस, हाँ, संगवारी हो, जानत भी बर रहिस हे, हाँ। लइका लोग बर रहिस, सब बर रहिस। महू गे हों दाई, नानचुन महू ला बहुत लेगे हे जिंदानी तिरान। का हे, तबियत उबियत खराब हो, वो अच्छा देखा दिस मैडम ह। हाँ, गाँव के आके वही पहचान हो गई। ओ, पहचान हो गई रहिस हे अभी। जाग धर के लेगन, ये मोला सब बता मन मन। ठीक से इलाज करे। पहचान हो गई। अउ अइहा ह दाई, जैसे खेती किसानी के दिन आ गए, तो जैसे काम ह चालू होय, त कतना दिन में खतम होय? एक दू महीना लग जाय का? जैसे धान उन जैसे कुआर, मिंदई ले कुआर बिना बन नहीं पाय। तब कुआर के लगत ले। हाँ, अउ जैसे पूरा काम खतम करत ले बिक्कट दिन पूरे न दाई, पूरा ह सब। कुआर ह खतम होय त कांदी उंदी ले बनिहार में। वैसे नहीं कहा दाई, जैसे काम ह चालू हो गए, जैसे कुछ कोदोच लुआत हे या धान लुआत हे, ते चालू हो गए तो बिक्कट दिन पहिली तो गाड़ा बइला में मिंजे, कहाँ ट्रैक्टर न थ्रेसर कुछ नहीं रहे। पूरा लुआई कर लेतिस ना। हाँ। और घर में कोठार में गांज लेतिस। हाँ, हाँ। तब मिंजई करे। भारा उरा ल पूरा पेरावट बनाए पहिली। ता सक्कट के हाथ में मिंजाए। हाँ, देखो संगवारी हो, अभी तो हार्वेस्टर आ गए तो एक दिन में पूरा काम खतम हो जाथे, एक दो दिन में। अभी ये सुख हो गए। एकदम सुख हो गए, तब होला लाल आदमी है, बतात हूँ। का होई जी? काम नहीं करे तो ढेर, ढेर। हाँ, ढेरियासी, काम नहीं है था। हाँ। अब हम एक दिन, दू दिन में लुआ जाथे दाई, अब तो धान मन ह, हाँ, हाँ। हार्वेस्टर में आ गए था। मोला बहुत खुश लगथे। आय। लुआ गे, मिंजा गे संगे मिंजा से संगे लुआ गे। अउ का हे, एक दिन ये जो नारिज करेन मिही जात हूँ, एक दिन, दू दिन में दोनों डाहर झर्रा डरथों मैं। आय, अउ जोतई करे जात हूँ, दू दिन ओती पुरथे, एती तेती करके दाई, बोर आ गे, कमती सुविधा हे। अब बेटा, घर के हाल ल बता। हाँ। ट्रैक्टर नहीं रहिस, ट्रैक्टर। ट्रैक्टर नहीं रहिस, हाँ। पहिली हाँ, नांगर बइला म कमइया मन जोते। हाँ। मोर एक एक कन सुरता हे दाई, एकदम पाँच ठन, सात ठन, आठ ठन ना, चार ठन, पाँच ठन, सात ठन, एक एक कन सुरता हे। 10 झन नौकर लगे। हाँ, 10 झन नौकर लगे संगवारी। एक दू झन, तीन झन। निंदल धोक लाने खेत ले। वो तो नहीं देता। हाँ, हाँ, हाँ। खाथे गरुवा पी के। हाँ। अब तो कहाँ दाई, अब तो देख नहीं, गाय गरुवा में आदमी मन रखे नहीं। हाँ, दू तीन झन नौकर मन कौड़िया रहे। निंदल धोक सामान में लाए। अब तो गाय गरुवा ला आदमी हेती तेती दुनिया लक्ष्मी ला कहाँ कहाँ लेगथे पता नहीं। कहाँ मेड़ पार में कांदी लुआई चिक्कन बन गई। अउ हमर घर हबे संगवारी हो, हमरो घर भी आठ से 10 ठन हबे गाय। अउ सब घर हे, मतलब चारों घर हे, चार भाई हे, तो मैं एक झन हा, बइला मन बइठे नहीं दादा, 12 महीने अपन एक भाई हा नहीं हे। दिन में अपन छेल्ला रहे। ये चराए। अब कैसे होगी दिन? दिन हा ये हो गए दाई, अब तो चराए नहीं, देख ना। मन सुस्ता भी हो गए। एकदम सुख हो गए दाई, तब होले वो काबर सुख होय बता? चाउर मिलत। चाउर वाले बाबा। चाउर, चाउर। हाँ, चाउर वाले बाबा बन गए। सब भोगा गए। तभे धान के कटोरा किथे दाई, छत्तीसगढ़ है ना, अतना धान उगाथे, अतना धान उगाथे कि ओला अभी 25 से 2800 रुपया में लिही, ठीक है, लेके बाद फिर 1 रुपया किलो नहीं फोकट में दे देथे। अब हमन ला 10 रुपया मिलथे थोड़ा बहुत। सब बनिहार मन भोगा गे। हाँ। सब भोगा गे। भोगा। गरीब ले मिलत हे। अउ किसानी करत तेहू मिलत हे। लेकिन हम का हे दाई, 1 रुपया वाले ओमन ला मिलथे, गरीबी वाले ला। हमर जैसे हमर हे, तुहर हे, हमर हा 10 वाले हे। ये चारों घला 10 में देथे। हाँ, चारों घला 10 में मिलथे। 10 में देथे रथे। अउ का हे दाई, ए दे। हमर हा ले असन परथे। लेकिन दाई, देख ले, जैसे चाउर ह, तेहा अभी धान ला भी बेचत हन 2500, 2800 में, ठीक हे, अउ ओला फेर कुटवा के देथे 1-2 रुपया में दाई। हाँ। तो धान अतेक होथे छत्तीसगढ़ में कि ओला खपा नहीं पात हे, तो चाउर के माध्यम से ना सब गरीब मन ला। नहीं तो कहीं गाना गाथे, धान के कटोरा के। हाँ, धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे संगी धान के कटोरा। धान के कटोरा, लक्ष्मी दाई कोरा, ऐसे। हाँ, हाँ। ऐसे गाना बनाए हे। हाँ, हाँ। हाँ, हमर छत्तीसगढ़ के खूब मान मर्यादा हे। हाँ, धान के कटोरा के गाना गाथे, टीवी में आथे तभो बताथे। हाँ, हाँ। जांगर टूट किसान का माथ हे कथे। हाँ। सुख होही कि बिहाव करिस, उल्टा घाव होइस कथे। गाना गाथे बेटा, मोला एकदम कैसे लगथे रे, दुख लगथे मोला। हाँ। जांगर टूट का माथे कथे। हाँ। अउ लइका होथे ना, कांदा कोचे असन लइका फोरथे कथे। गाना में? कहावत भी एकदम का? एकदम से कहे ना। मोला बहुत दुख असन लगथे बेटा, जांगर टूट का माथ हे कथे। हाँ, कमई लगथे, वो जानत होही सबो। पसीना छूट के गाना पर हे, तेला कथों गा। अब वो गाना हा, वो किसाने हो दाई बनाए, वो किसानी करे, लेकिन वो हा कतका बोल मनखे दुख पात हे, अइसे लगथे मोला गा। हाँ, का दाई अभी आगू को पुरखौती गाना हे वो तो। पुरखौती गाना हे वो। अभी अतेक सुविधा आ गे दाई, हर चीज आ गे। अभी ऐसे कोई सुविधा नहीं है जो नहीं आए, हमर गांव में अभी नहीं है, लेकिन हर चीज आ गे दाई। परहा लगाए के मशीन भी आ गे हे, सब चीज आ गे हे। अब वो धीरे धीरे सब आए के चालू हो जी। देख ना, ओनारी नहीं रहे, ट्रैक्टर नहीं रहे, नांगर में चले, हाँ। आए, कुछ नहीं रहे। अब त अब वो का है, धीरे धीरे, धीरे धीरे आदमी मन हा एकदम सुख हो गे गा। सुख हो गे, अलाल हो गे हे, उही हा अभी अइहा के हिसाब से। तो कोई हा ऐसे नहीं है कि ये दे काम हा नहीं हो सके कि कभी नहीं की सका, सब काम ला करके पलऊ कर ले, रोटोवेटर चला ले, ओनारी कर ले, जोतई कर ले, ट्रैक्टर आ गे हे त दाई। ये परहा लगा दे से किसानी करत नहीं, जैसे ढेर ढार, ढेर ढार काम चलथे। बंधे वाले नहीं है। हमन कहाँ घर में रहिबो बेटा? साल लगे तब के खेती जाओ। अब्बड़ दुख पाएन गा। अभी इतना सुविधा आ गे हे, तभो ले आदमी दुख लगत हे। अब्बड़ दुख। जगह जगह बोर दाई। हाँ। एक ठन ए मेर बोर, एक एक एकड़ में अभी बोर हे सबके, तेनी पतिया में। एक एकड़, आधा एकड़ वाले मन में बोर हे अभी सब बर। कसनो निंदवा कोड़वा के करथे, हाँ। निकले के दिन में पानी नहीं गिरे। हाँ। पर पहले मजा। बोरे नहीं रहे ना दाई पहले, कुछ नहीं रहे। अउ त मैं मन में काबे सोचथंव, त मनखे से उसने कुछ जाने के रहिसे। का दिन हा कैसे रहिसे? अभी धरती से उसने बने छे। हाँ, धरती अब उहीच में रहता, धरती में का हो, धरती में अब सुधरा, सुधरा, सुधर के बहुत पानी खोदे के डिजाइन नहीं जानते नहीं का। ऐसे सोचथंव घलो तो गा। का हे दाई, बहुत दुख रहिस पहिली, का हे बताथे। अब सियान मन ह पुराना पुराना हवे ते मन ह घलोक बहुत झन ल मैं सुनो बताथे। अभी बहुत सुविधा हो गे हे बाबू, ऐसे कहिथे मोहला कहीं। ये गोठियास ना ते सब में आँखी देखे। हाँ, हाँ, देखे वाले संगवारी हो, ऐसे मत कि वाला कोई बता नहीं अपन बतात हवे। नहीं, सब बोल में आँखी देखे। रटा रटा कमई, निंदई, कोड़ई, लुअई। तो दाई, दाई तो कतेक साल हो गे होही तभो ले? हैं? 90 साल हो गे होही ना दाई? नहीं, नहीं जाना दाई। बड़े बाबू ला वहाँ 60-65 साल हो गे कहिथे त। नहीं जाना। हाँ, हमर गाँव भर के दाई बड़े ना, सबले सियान में। कथे, लक्ष्मी कहा है, हमर दाई और तो दाई। हाँ, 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 नहीं तो बड़े वो आए रहिस त बतात रहिस हे। हाँ, बड़े बाबू संगवारी हो पारा के यादव। दाई ह गाँव भर ले भी सियान बड़े। ऐसे ही कथे। हाँ। ते हा अभी बड़े दाई की मंडल पारा का भी वो रिहिस ते बड़े हे। कैसे? रुंगू, रुंगू कथे ना कि तोर ले बड़े हे? हाँ, ओकरे जो पढ़े जान कथे ना। हाँ, वही बतात हूँ। एके जहुरिया हो का दाई आगे पीछे? सियान बाबू ना। हाँ। ओकरे दिन पढ़े जान कथे। हाँ। अब देख दाई, ओकर बाद हमर अइहा के ना, दाई के चार झन बेटा, ओकर बाद तुमन। कतना लंबा गाँव मास्टर इसे गाँव हाँ। सियनहा गौंटिया मास्टर नाम ले अपन लइका मन ल पढ़ाए। शिवाय मन तोर पंथी होइस ना दाई? एमन तो नाती होइस हे। हाँ, पंथी। वो पंथी होइस ना? कोन? हाँ, हमन नाती देख, बाबू मन बेटा, त हम ते नाती, हाँ। और शिवाय मन पंथी। ओकर बाद काय कहिथे, संथी कहिथे ना? ओकर दिन ले कोई नहीं जियान सकत। कहिथे दाई। नहीं जियान सकत। अभी के मन नहीं जी सकत दाई, खान पीन अलग हो गया बहुत। अभी जिसने पाथन तिसने खाथन। पहली कहाँ के समोसा त कहाँ के आलू गुंडा। काय रहा ले बता ना। कहीं से बेचाई। अब तो सब आथे, हाँ। कहीं नहीं आ बेचाई। हाँ। लइका रोती त, अउ खा जानती त लइका रोती। हाँ, अब तो आइसक्रीम आथे, गुपचुप, चाट सब आथे ना। कुछ नहीं, कुछ नहीं आ वो। सब्जी। सब चीज देख भी। कुछ नहीं आ, कुछ नहीं आ। कुछ नहीं रहा दाई, अभी तो रंग रंग के खा गो, रंग रंग के दाई। ये पैसा धर ले। पैसा धर ले तो का खाना है तेला। पैसा धर ले बेटा, हाँ। कपड़ा ले ले, लत्ता ले ले, नहीं ले। ए, यही में 20 मिनट लगथे जा। दरवाजा में कपड़ा आथे, बर्तन आथे, मूर्ति आथे, गुपचुप आथे, समोसा आथे, का नहीं आथे अभी? त वही ला मैं सोचथंव गा, कैसे कैसे इसमें नहीं आया अब। हाँ दाई, वही सोचत होबे दाई। हमर जमाना तो कुछ नहीं रहिस, अभी कर जमाना में आगू आगू लात हे, मंगाए नहीं लगत, देख ना। आगू आगू बेचारा। अउ पूछे लाथे कुछ लगही का, हाँ। ऐसी के? हाँ। कपड़ा लत्ता से लेकर दुनिया भर के आथे हर चीज। ते रंग रंग के कपड़ा छांट के ले ले। हमर, मैं उमर बुढ़ा के बेटा, हाँ। मैं हाँ एक ठन अपन बर लुगरा नहीं ले हाँ। नहीं ले हम बेटा। हाँ, आजकल के मन तो एक एक तिहार में लुगरा चाहिए। फेरा बर जाथे ना, हाँ। तभे ओकर संग में जाथे ना, त लेती। पहले का है, सियान बाबू ह पूरा अइहा रहिस हे, कैसे दाई? पूरा बात माने ओकर, पूरा गांव भर बात माने संगवारी हो। हाँ, आगू, आगू माने भी। अभी तो आगू माने। अइहा कर देथे। ये मेर होय ना, दुआरी में नहीं आ गया। बैठे। वहाँ भी नहीं आ गए। हम कते हम होते नहीं जाने। हाँ। ये मेर होय नहीं आ गया। तो बाबू ह तो कब्भू अइहा नहीं खाइस ना दाई, अन्न बन उटका गुटका कब्भू नहीं खाइस ना अपन जिंदगी में। लंदर फंदर में आज तक नहीं रहिस हो, सियानीच में रहिस हे, सियान बाबू हमार। सीधा आदमी है। ओकर असन सीधा आदमी। बसंत सही नहीं, बसंत। सीधा आदमी ओकर असन रिबे नहीं करी, ना बीड़ी माखुर कुछ नहीं जाने, ना कोनो आदमी ला अइसे बिगाड़े कभू नहीं बताइस हो। नहीं बताइस, मोर सुरता है दाई, कब पार्लर ले जाइन आनो ना। हाँ, सीधा आदमी है। हाँ, तो हाँ। लप झप लगे जाने। ज्यादा लंदर फंदर में वो कर, मतलब रिकॉर्डे नहीं है, ओकर नाम से आज भी जानथे गांव ला, ईश्वर गोटिया के नाती कहिके ना मोला जान डरथे। मैं किथों ना, जैसे नहीं पहचानत कोई हमें, तो मैं नाती हूँ का इहाँ ईश्वर, तो ओकर नाम लगा के ना, सियान बाबू के। लोहार सोहर के बेटा, एक ठन अतका जर घर में एक ठन भी भर लपो है। हाँ। भी भर लपो है। ऐसे का? और बेटा को झन मरे हरे नहीं है। हाँ, हाँ। हैं? तो कैसे बताओ? सियान दाई के चार झन बेटी बेटी रहिस हे, अउ बड़े रहिस हे, बड़ा ससुर। हाँ, हाँ। अब बड़ा ससुर कहा। अब ओकर बेटी बेटी चार झन रहिस हे। ये मन भरदा वाले मन था, कमतरई वाले मन। हाँ, हाँ। बड़े बेटी। हाँ। त कोई में जैसे चल देथो ना दाई, जैसे त पेंड्री रहिथे त कते पेंड्री की किथो ना, तने पेंड्री त ना सीधा ना बाबू के नाम लेके बताथे। अच्छा, वो गांव वाले का ऐसी के? आगू पुराना मन जाना तो। हाँ, टोकरा भाटा नहीं जी, बाबू के नाम लेके जी, ओकर नाती के बताथे नहीं जी, बाबू, सियान बाबू के हमर। हाँ। तो ओकर नाम ले आगू पुराना होई की मन जाने। दाई पास्ता दे दे, पास्ता भी बन गया। सुबह सुबह नाश्ता है तो पास्ता। खा ले, एक कन दे दे। हाँ दाई। देखो संगवारी हो। रोटी भी बना होता, रोटी सब। रोटी खा ली। थोड़ा सा दाई, कुछ नहीं, एक ठन खुर्सी लान दीजिए, गरम थोड़ी है। हाँ, नहीं है। गरम है, नहीं, ठंडा। गरम है का दाई? नहीं है। त संगवारी मन बताई, हमर दाई सन गोठ बात करी हन, हमर सियान दाई सन, त कैसे लगिस हे ओला? अउ यारे हमर सियान दाई। दाई, हमर सियान दाई के हम संगवारी हो, कई झन ह अपन अपन हिसाब से किथे। हमन दाई किथन, दाई किथन, अभी सियान दाई कहाथन, इसन में नाश्ता कर ले दाई, का है आगू गोठ बात ला फिर आने वाला वीडियो में देखाबो, वीडियो भी लंबा हो जाही, 20-25 मिनट के हो जाही। तो आज बर अतना ही संगवारी हो, कैसे लगिस बिल्कुल कमेंट में बताहू चे, कैसे लगिस गोठ बात हमर दाई सन। अउ तो आज के वीडियो ले ही समाप्त करत हन, फिर मिलबो नया वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अउ बता के बहुत अकन हे कहत दाई है। अपन बहू चीज बताइए, तो तो फिर मिलबो संगवारी हो। तो आप आज बर अतना ही। राम राम, श्री शिवाय, नमस्तुभ्यं।